জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম শম শনিশ্চরায় নমঃ। শনি দেবতার উপাসনা করলে সমস্ত প্রকার দুঃখ কষ্ট দূর হয়। তার সঙ্গে শনি গ্রহের কুপ্রভাব থেকে মুক্তি লাভ করা সম্ভব। আমরা প্রত্যেকেই জানি শনি দেবতা হলেন কর্মের দেবতা। যে যেমন কর্ম করবে সে তেমনই ফল পাবে। তাই আপনাদের সকলকে জানাই, আপনারা যে কাজই করেন সৎ পথে নিষ্ঠার সাথে ভক্তি ভরে করবেন, ভালোবেসে করবেন, তাহলে শনি মহারাজ অত্যন্ত প্রসন্ন হন সেই সকল ভক্ত। এছাড়া 2025-এ শনি গ্রহের সাড়ে সাতি ঢাইয়া ইত্যাদি প্রভাবও পড়ে না সেই সকল ভক্তের। আসুন আমরা সকলে মিলে আজ গ্রহরাজ শনি দেবতার, সূর্যপুত্র শনি দেবতার আরাধনা করি এই মন্ত্রের মাধ্যমে। এবং প্রত্যেক শনিবার অবশ্যই মন্দিরে গিয়ে পুজো দেবেন এবং সরিষার তেলের প্রদীপ অবশ্যই প্রজ্বলন করবেন। দেখবেন অনেক উপকার পেয়েছেন, কর্মে অনেক সফলতা পেয়েছেন, আর্থিক দিক দিয়ে অনেক উন্নতি হয়েছে। পৃথিবীতে যত ধনী ব্যক্তি আছে সেই সমস্ত ধনী ব্যক্তিদের মাথার উপর শনি দেবতার আশীর্বাদ রয়েছে, কৃপা রয়েছে, তাই তারা আজ এত ধনী। আসুন আমরা সকলে মিলে ভক্তি করে শনি দেবতার এই মন্ত্র শ্রবণ করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম নীলাঞ্জনাশমাভাসম রবিপুত্র্যমাগ্র্যজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনাশমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনসমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনাশমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনাশমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনাশমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনসমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনাশমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনাশমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনাশমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ড সম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনসমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম
छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं
नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं
रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं
तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छाया मातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्।